सब्सक्राइब करी और घंटी भी दबाई। आपके एक सब्सक्राइब हमरा खातिर सोना के सिक्का के बरोबर बा। जय भोजपुरी, आप सबके टॉप 10 भोजपुरी चैनल में स्वागत करते नहीं हो रहा। सबके बीच में लेकर आगे बनी एक और बड़ा रिपोर्ट, जो बड़ा रिपोर्ट जुड़ल बा पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी के 2019 के सबसे पावरफुल फिल्म के ट्रेलर आज रिलीज हो चुकल बा। आप सबके बता दी कि ई फिल्म क्रैक फाइटर आप सबके होली के शुभ अवसर पे आप सबके नज़दीकी सिनेमा घर में देखे के मिली। वहीं पे बात करल जा रहल बानी खेसारी लाल यादव जी के, कि खेसारी लाल यादव जी के फिल्म कुली नंबर 1 के डेट आगे बढ़ गई। आप सबके बता दी कि का खेसारी लाल यादव जी डर गई बाने पावर स्टार पवन सिंह से। एक कारण से वो आपन फिल्म के रिलीज नहीं कर पावत। आप सबके बता दी कि एमे डरे या धमकावे के बात नहीं खे। में अगर ई तीनों जना के अगर फिल्म रिलीज होई, अभी सुन रहल बानी कि शेरे ए हिंदुस्तान भी रिलीज होके वाला बा निरहुआ जी के। अगर ई तीनों फिल्म एक साथ रिलीज होई तो एक ना एक फिल्म के नुकसान पक्का बा। वहीं पे आप सबके बता दें कि क्रैक फाइटर के भी एक बड़ा बजट वाली फिल्म भी आ, और ट्रेलर से ही देख के मालूम चल गई बा कि ये एक बड़ा बजट वाला फिल्म बा। वहीं पे खेसारी लाल यादव जी के जो कुली फिल्म बा वो थोड़ा कम बजट के फिल्म बा, और पूरा तरह एक पारिवारिक और संघर्ष के कहानियों में बा। वहीं पावर स्टार पवन सिंह जी के एक्शन से भरपूर फिल्म आप सबके क्रैक फाइटर देखे के मिली। एक कारण से खेसारी लाल यादव जी आपन फिल्म के रिलीज नहीं कर पावत होली में। उ नहीं चाहत कि उनकर फिल्म के कौनो भी तरह से नुकसान होके, एक कारण से वो अपन फिल्म रिलीज नहीं कर पावत। ऐसा में आप सब हमरा के कमेंट में जरूर बताइम, आपन राय कमेंट में जरूर बताइम। गाड़ी गलौज मत करम। जय हिंद, जय भोजपुरी। फिर से मिलेंगे ताज़ा खबर के साथ, तब तक जय हिंद।